संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया व्लॉग में। तो मैं बढ़िया एदे फल लेवत हौं, अउ ये फल ला काबर लेवत हौं, काबर कि मैं अपन जो अभी जाथे नाल वाले भैया, बालू भैया घर में बैठे बर जाना हे कहिके, काबर कि उंखर इहाँ के भाभी ह प्रेग्नेंट हे, अउ मैं हा पहिली तब गे रहेंव उंखर घर में, जब वो प्रेग्नेंट नहीं रहिस तब के, तो काफ़ी दिन हो गए उंखर घर गे, यही कारण से बैठे बर जाबो करके फल लेवत हौं। अउ पहिली जो हमर में जात रहिस नाल वाले भैया, गंगाधर भैया, ओकर घर में भी बैठे बर जाना हे, अइसे करके फल लेत हौं। तो दो ठो मैं हा झिल्ली में केला ले हौं एक आध दर्जन, ओ केला मन ला भैया मन के यहाँ देहूँ, दोनों भैया के घर में, अउ आमा ले हौं, तेला घर लेगहूँ, चिकी बुग्गू बर, अइसे करके ए मन ला ले हौं। एदे दरवाजा के पास में आ गे मैं, गाड़ी के दरवाजा नहीं खुलत हे, त उमन ह हंसत हे एकदम निच्चट, तें अल्लरहीन हस, दरवाजा घलो नहीं खुलत हे कहिके। संगवारी हो, हमन रुके हन बेमेतरा में, अउ यहाँ हमर टीम वाले मन लेवत हे भुट्टा, अउ मैं तो केला अउ आमा ले डरे हौं। ए बालू भैया, करण, अउ ए दे हमर बेंजो मास्टर ह भुट्टा ले हवय। तुमन ले डरे हो का? अच्छा। स्कैनर काम नहीं करत का? बेमेतरा में रुके हन हमन हा, बहुत अच्छा नज़ारा हे, बढ़िया शाम हो गए। हमन कार्यक्रम में गे रहे हमन मोहरेंगा, रायपुर जिला। वहाँ से कार्यक्रम दे के बाद हमन आए हन, तो यहाँ रास्ता में फल खरीदत हन। अच्छा, अच्छा, अच्छा। भुट्टा भुंजत, एकर खुशबू आवत हे बड़। अकेला भूंज के खाबे गा? अच्छा, हव गा? लेना ठीक हे ना भाई, हव। संगवारी हो, ओदे बेमेतरा के भारत माता चौक, एदे हमर गाड़ी खड़ी हवय। टीम के मन ह सब भुट्टा भुंजवात हे। अब ए दे हमर होगे जाए के तैयारी, सब झन बैठत हे। फिर ओकर बाद हमन ह जाबो यहाँ से जेवरा, अउ बालू भैया अउ गंगाधर भैया घर में रुकबो, जो पहिली नाल वाले जाते तेकर घर में, अउ अभी जाते तेकर घर में। ए दे हमर मन के जवई होगे शुरू, देख सकत हो। ए बेमेतरा के मार्केट। ए वाह, अच्छा अच्छा साड़ी पहिने दो मन तो। वो हमन सुबह के गे रहेन मोहरेंगा, रायपुर जिला। एक टाइम के कार्यक्रम रहिस हे, दसगात्र म गे रहेन और 4 बजे हमर कार्यक्रम होइस हे, ओकर बाद खाना वाना खाएन, फिर वहाँ से निकले हन और अभी बजे हे 7:15 और हमन ह बेमेतरा से निकल गे हन और हमर टीम के मन ह सब बैठे हवय एदे। संगवारी हो, सबके सब भुट्टा ले हे, अउ एदे रागी हे, एदे पौधा भी ले हे लगाए बर, अउ एदे बैठे सब, अंधियार हे गाड़ी के अंदर। ए दे लाइट जलिस, आप दिखत हे। ए दे हमर पेटी वाले मन। करन दार भात भर में उठ के। करन, ये दे, ई काम वाले एक बार पसंद नहीं आया भाई। हाँ, ताय पहली से रिचार्ज करके रखे कर। कतका बोला करन। हो गया ना यार। नहीं यार, मैं गाड़ी चला के बहुत टेंशन लगता है। ये आ गए टोल प्लाजा। ये, वो दीदी मार के फंस गए, भैया मार। भैया का कथे? का होगे? भैया भर मन बैठे हे का? बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी मोर, तैं मोर सजा ले। नवा जिंदगी मोर, रानी मोर सजा ले। रात दिन तोर सुरता, ए जिंदगी हे तोर सुरता। तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिंदगी मोर मुर्दा। पेटी मास्टर के गाना सुन लेव। ए जिंदगी हे तोर सुरता, तोला नइ पाहूँ मैं मर जाहूँ, हो जाही जिंदगी मोर मुर्दा। होगे, बहुत अच्छा गाए हस। नवा जिंदगी वो। लड़की के लिए एक काम कर दी, गायिका के लिए। संगवारी हो, ये आगेन हमन हा खाती। यहाँ पर महाशिवरात्रि मेला घलो भराथे। ओहो, महाशिवरात्रि मेला भराथे, ओ मंदिर में आप मन जरूर आहू घूमे बर। मोला नहीं है भरोसा भाई, मोला नहीं है भरोसा। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन अपन नाल वाले बालू भैया के घर में, जहां ओकर चाची ह भुट्टा छिलत हे छोटे दादू ला खाही कहिके, ओकरे बर भूंजे बर। अउ ओकर मम्मी बैठे हवे, एदे बालू भैया घर के भाभी जो चाय देवत हे। चाय पी लो, हमर नाल मास्टर के घर। नहीं तो बैठा, नहीं अपनी जगह। ये हरे बालू भैया के भाभी जो बालू भैया के वाइफ के साथ में काम करत हे। अउ पीला साड़ी वाले जो यही साइड बैठे हे, वो बालू भैया के मम्मी हरे। अब बताइए से। तीनों भाई तीन ठन घर हे, मतलब ए ह इंकर होगे, त ओ मेर तुमन रहिथव वैसे, अउ इधर रायपुर वाले। अभी एकर ओखर है नहीं भैया, सब एके में ही मन। कैसे बाबू? ओ। का होई त? सुना देहूँ मैं। बुआ, पायल बुआ कहाँ है? वही है ना? कैसे? कैसे भैया? जाबे मोर संग? एक कतना दिन के होए हे? 1.5 साल। 1.5 साल के, अभी छोटे हे त। 1.5 साल पूरा नहीं होए, 1 महीना बाद। ओ खदबीत, खदबीत। मार्च के आए, मार्च के। अच्छा। वो चल दो, ओकर बेचारा के किडनी भात आगे, एक बार बेटा बैठे। हाँ। चल उठ, चल। हाँ, हाँ। सब झन चल दिस का गा? ले जात हन गा, बालू भैया। जेवरा, जेवरा का। पाँव परत हँव। गोड़ नहीं अमरावे के हाथ ला देवत गा। बेंजो वाले के बेटा कब के आए आगे गांव में गोरत, यही कारण नहीं गंगाधर भैया घर नहीं जातन। आज के ब्लॉग यहीं तक।